राम राम संगवारी हो, मैं बोलत हूँ आशीष कुमार पटेल, अउ आप मन बने हव हमर चैनल कॉमेडी कुमार टूरिंग म। तो जे संगवारी मन ये वीडियो ला पहली बार देखत हो, ओमन हमर चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, वीडियो मन ला लाइक करिहा, अगर पसंद आही त, नहीं पसंद आही तभो ले लाइक सब्सक्राइब कर दिहा अउ शेयर करिहा अपन संगवारी मन करा। अउ संगवारी हो, आज के हमर जो टूरिंग में है, ओमन ला मैं आप मन ला बताने जात हूँ। मैं जो है छत्तीसगढ़ी में जो चूल्हा चकिया है हमर छत्तीसगढ़ के आदमी मन के, ओकर बारे में आप मन ला थोड़ा से कॉमेडी के नजरिया से कुछ दिखाना चाहत हूँ, आप मन जरूर आनंद लिहा। तो चला फिर आवा। वेल, अच्छा, तो चालू करथन हमन अपन जो है रांधा कुटा स्पेशल टूरिंग ला। तो जो है आज हमन आप मन ला बताबो कि बिहाइंड the चूल्हा चकिया छत्तीसगढ़ी रांधा कुटा, है ना। तो जो है छत्तीसगढ़ में खाना पीना ला कैसे बनाए जाथे अउ का का दिक्कत झेले पड़थे, कौन स्थिति में आदमी मन खाथे पीथे, तो एकर बारे में आप मन ला साक्षात्कार कराबो मिंजरहा इंग्लिश में, ठीक है। वैसे तो ऑन the चूल्हा चकिया हमन मिट्टी के चूल्हा बनाथन छत्तीसगढ़ में, अउ ओमा जो है हड़िया बर्तन जो भी, आजकल तो स्टील स्टील के चालू कर दे हैं आदमी मन। पहले जो है मिट्टी के बनात रहिन, मिट्टी के बर्तन में ही खाना बना डारे, पूरा पका डारे, कहा जाए तो भात बासी डबक जाए, ठीक है ना। मतलब कि मिट्टी ल पकाए रहे, ऐसने मत घुर जाई, है ना। तो वैसे मैं यहाँ बीच बीच में अंग्रेजी मारता हूँ तो कोई दिक्कत थोड़ी है। खैर, दिक्कत नहीं होना चाहिए छत्तीसगढ़ मन के आदमी मन के ना, कहीं नहीं सकाए, है ना। पूरा ग्रामर ही यहाँ के जो है पूरा इजी है। आ जाना तो यहाँ के ग्रामर मन ला, है ना। काम निपट गए तभो ओके राइट, कोई टपक गए मर गए तभो ओके राइट, है ना। अउ कहूँ कति जाना है तो आँखी दिखा के ती चल, ओके राइट। तो ऐसे जो है माने छत्तीसगढ़ के भाषा हवे हमर, अउ लगभग लगभग फुल हर चीज ले यूज कर लेथन, मजा आथे, है ना। अउ साथ में जो है गारी गिल्ला देना रहथे तो ABCD कह देथे आदमी जाने मन, है ना। आई कोई पूछ डारही के अउ कतक बेर ले कहिके, तो आदमी मन कह देथे डायरेक्ट जी के छूटत ले। ऐसे हवे हमर छत्तीसगढ़ में, है ना। अब जैसे यहाँ ककरो नाम वाम लेना रहथे ना, तो सीधा फलाना ढेकाना अमका चंदूरी कुछ चोई कही देथे कदवा, है ना। माने यहाँ आप जस्ट अमेजिंग तो नहीं कहो, लेकिन जस्ट इजी हावे हमर छत्तीसगढ़ के जो छत्तीसगढ़ी बोली हावे, बड़ा मजेदार बोली है, है ना। तो आप मन अपन ये जो ये धरोहर है छत्तीसगढ़ी भाषा के, तो हमेशा बनाए रखे, है ना, भुलाना नहीं है भाई। कहा जाए तो सुरेंद्र दुबे जी अपन कॉमेडी में बोले रहिसे कि भाई छत्तीसगढ़ के आदमी छत्तीसगढ़ी भाषा ला भूला जाए तो भूला जाए, लेकिन मुनगा ला चुचरे ला मत भूला, है ना। काबर कि छत्तीसगढ़ के मस्त सब्जी है मुनगा। आदमी मन ऐसे है कि मुनगा ला चुचरे ला भूला जाही तब भाई दुखेच के बात है ना। लुक एट here, एमेर आगी में भात अउ घाम में आदमी चुरते हुए। ओ खोई चलत है राउंड टू राउंड गोलवा। एमेर जो है भात चुरत हे, हमन देख पात हन हमर खिलाड़ी भैया जो है भात रांधे के काम करत हे। जो है छत्तीसगढ़ में ऐसने जगह नहीं देखे जाए, बढ़िया साफ सुथरा लीप बहर के कहूँच मेर होय। बेचारा फुकनी में फूकत फूकत परेशान। अउ अब आगे टाइम भात ल पसाए के, यानी पानी ल निथारत हन। अउ जो है निथार के बासी हमर सीधा भात। अउ जानत हा पताल चटनी, पताल चटनी म, सब्जी म, साग म एती तेती करके खाए के काम करे जाथे। फिलहाल ननकी पसात हे अभी, आप मन सीख सकत ह। ये देखा भात का सुंदर मस्त बने हे, भाप नया नया। अउ जो है छत्तीसगढ़ में तरीका है कि हर कोई खाना बनाए जानथे।